ओ दाड़ुमा बबुलोन राज छ जको नेबुकदनेजरे सेवक यरूशलेमेर उंपर आन शारेन घेर लिदे, पकड़ लिदे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, हापण गोजुको कार्यक्रमेमा योशियार कारणे कतराईको आची खबरेउने मालम कर लिदे छा, ध्यान कर लिदे छा। योशिया, हिजकिया कन कजुगे दोई राज उंदेर भक्तिदारे जीवनेर वडिती मोटपणेन पाये। हिजकिया विश्वासमेर बारेमा देवेमा विश्वास रकाडे जेमा मोटो वेताणी छे। योशिया देवेर वातेन आचो दल्लेती मानताणी वोरनई आचो चालो जोको आदमी। देवेर वातेमा रेताणी आचो वदन आयो जोको राज वेताणी छे। योशियार दाड़ेमा इजिप्ट राजेती अशुर राजेती भळन व्यार करने यूफ्रेटिस नदी कने जावतो रजना ओर समनके राज आताणी योशियान मारनाके। इजिप्ट, अशुर राज दोई भळन बबुलोन वाळेर उंपरे व्यार करने प्रचार किदे। इजिप्टरो राज यूदा राज्य मांयती जावतो रे। योशिया इजिप्ट राजेती जीतो पण व्यारीमा हत्या वेगो। व्यारीमा योशियार फाज हटगो, जीतन आयो कोनी। यूदा राज्यम सारी इजिप्ट वाळेर हातेमा वेगो। योशियार पछे यहोयाहाज राज वो। ये योशियार बेटाउमा एक। ये राज वो तोई इजिप्टरो राज एन मानो कोनी। इजिप्टरो राज यहोहाजुन भांदन इजिप्टन लेन डगरगो। यहोहाज इजिप्ट माज मरगो। जना इजिप्टरो राज छ जको नीको यहोयाकीमने राजेर नई नियम किदो। यहोयाकीम सदा योशियार बेटाज इजिप्ट राजेर हातेमा एक बोम्मा सरीको। ओर पछे इजिप्ट बबुलोनने जीतो। हनु यूदा राज बबुलोनी राज्यमेर साम वेगो। यहोयाकीम राजेर नायकीमा आयो जना ओर उम्मर 25 वरस रे। ई आचो कोनी। ई ऊरिया कन कजोको भक्तिदारेन हत्या करायो। बेनीती वाळो, आशा करेवाळो, अन्याय करेवाळो यहोयाकीम बबुलोनेर उंपरे हाटो मारला बड़ो। हनु हाटो मारला बड़न इजिप्ट वाळेती आचो दोस्ती करलिदो। राज छ जको नेबुकदनेजर यहोयाकीमन भांदिनो। हनु भांदन वन बबुलोनेन लेन डगरगो। ओर पछ ऊ यरूशलेमन आवतो मरगो। अबे हापण से वेताणी दीमो राजेउर ग्रंथ 24मो हासेमा आरेचा। ये हासेमारी खबरेउने आचो कांटेकन सामळो। यूदा राज्यम सारी पर राज्यमेर हेट डगरगो, दूसर उड़ियगो। यहोयाकीमेर दाड़ुमा बबुलोन राज छ जको नेबुकदनेजर यरूशलेमेर उंपर आयो। यहोयाकीम वन दाशा वेन 3 वरस सेवा किदो जेर पछे ओर उंपर हाटो मारला बड़ो। बबुलोन राज्यम सारी जोरेर राज्यमेर नई घट वेताणी रे। अशुर राज्यमेन जीतन आयो, इजिप्टन सदा जीतो। जना बबुलोन यूदा राज्यमेर उंपरे व्यार करेन आन यूदा राज्यमेने ओर साम फेर लिदो। हनु उजी 2 हप्ता व्यार करेन आयो। यहोयाकीमेर उंपरे यहोवा देव परल जातिउन लायो। दुश्मन छ जको परल आदमी वावजुं देवज किदो। ओर भक्तिदारेर वडिती देव यूदान वजको किडेर कारण आंगज कतराईको आचो मालम किदो। कल्दीयुलेर फाज, सीरिया वाळेर फाज, मोयाबीयुलेर फाज, अम्मोनियुलेर फाज सारी ये से भळन यूदा राज्यमेर उंपर आन पड़ी। मनशे किदो जको से कामेर वडिती, वो कुणसी पाप किदे कोनी जेने हत्या कराय जेर वडिती, यूदा वाळ, यूदा राज्यम यहोवा देवेर आंगणी मांयती छेटी वजुं ओर हकमेर वडिती ई उंदेर उंपर आयो। कांई पाप किदे कोनी जेर लोईती यरूशलेमेन सारीन भरो जेर वासे वो माफ करने यहोवा देवेन आचो मन आयो कोनी। यहोयाकीम मरगो जना ओर बेटा यहोयाकीन राज वो। बबुलोन राज इजिप्टुर नदीने यूफ्रेटिसेर नदीर वच्चे इजिप्टुर राजेर साम छ जको से जमी जागेने पकड़ लिदो जना इजिप्टुर राज उजी कनाई सदा ओर मलकेन छोड़ देन जायरो थमाड़ दिनो, कतो थाम दिनो। अब यहोयाकीनु यूदा राज्यमेने नायकी कररो छे। ओर उम्मर 18 वरस। ई 3 मिनाज राजेर नायकीन किदो। बापेर नई ई सदा खराब काम किदो, खराब चाल चालो। ओ दाड़ुमा बबुलोन राज छ जको नेबुकदनेजरे सेवक यरूशलेमेर उंपर आन शारेन घेर लिदे, पकड़ लिदे। बबुलोनेर फाज यरूशलेमेन पकड़ लिदो। जनाज यहोयाकीम नवो राज वो। बबुलोन राज यूदान पकड़ लिरो ई दीमो हप्ता। बबुलोने वाळ आन देवळेन लूटलेन डगरगे। नायक छ जको सेन पकड़लेन डगरगे। यहोयाकीन सदा बबुलोनेने कैदी वेतान डगरगो। जना नेबुकदनेजर सिदकियाने राजेर नई नियम कीदो। लपण सिदकियाने यूदुल उंदेर उंप्र राजेर नई वळकाणी कीदे कोनी, कत उंदेन खातर छेनी। यहोयाकीम उजी बंचन छे, उ बबुलोनेमा कैदीर नई छे, जेलेमा छे। बबुलोन राज मलकेमा छ जको से जनु माईती राज कमती गरीब छ जको तपन उजी कुणी न रजू शारेमा छ जको अधिकारीउने, वेराळुने, 10,000 आदमीउने, सनारेउने, कमारियाउने पकड़लेन डगरगे। ये बबुलोनी वाळ अश्शूरे वाळ सरी कोनी। अश्शूर वाळ अनधानेन लूटलेन डगरगे। लपण बबुलोनी वाळ हनु कोनी, आदमीउने सदा पकड़लेन डगरगे। परल मलकी वाळुने इंदुर मलकीमा रकाडचे। लपण गरीबेने कमती जोरे वाळुने अतज रकाडगे। नायकीउने सेने बबुलोन लेन डगरगे। वत सदा उंदेने नौकरी दचे, कतो धंधो दरावचे। परल मलकेमा ये भळन रजुं करचे। हनु करेरोज यूदा वाळुन कतराईको आचो वेगो। एजरार दाडुमा जे से तन्नेर मलकेने आइन वकत वी। बबुलोन राज यहोयाकीनुने, राजेर याडीने, ओर ग्वाणीने, ओर सेवकीउने, मलकेमा छ जको मोटीउन सेने पकड़लेन यरूशलेम माईती बबुलोन लेन डगरगो। 7000 वेराळुने, 1000 आदमी सनारने, कमारियाउने, व्यारेमा आरी तेरमिले जको सेने बबुलोन राज पकड़लेन बबुलोन पुरमेन लेन डगरगो। यहोयाकीमीर काका छ जको मत्तन्याने सिदकिया कन नाम पाड़न ओर जागे परे राजेर नई नियम कीदो। ई सिदकिया राज वेन नायकी करेन सरू कीदो जना ओर उमर 21 वरस। उ नायकी कीदो जको वरस से 11 वरस। एर याडी हमूटालु। सिदकिया यहोवा देवेर आंकीमा खराब काम करतो चालो। बबुलोन राजेर उंप्रे हाटो मारला बड़ो। यूदा वाळेर उंप्रे, यरूशलेमेर उंप्रे देव छ जको यहोवा रीस कीदो। जेर वासुज ई से सदा हनु चालो। सिदकिया सासिज खराब मांद राज। वेला भावटी आवजना खराब मांद आदमी उज्जी खराब मांदो काम करचे, करेन जावचे। आच आदमी उज्जी आच काम करचे। तड़केमा चीकण धूड़ उज्जी काट वचे, ऊज नूणी कांयको करक जावचे। अब इस्राएल्युल देवेर साम छेनी, जेर वासु देव उंदेर साम छेनी। देव तार साम न रतो, तू कांई करस तोई जीत सकेसनी, जीतन आयसनी, आंग आयसनी। देव हापण ढई, हापण वडी छ कन केने, हापण सदा देवेर साम रेणो कांई? ईज यूदा वाळेर भावटी। यूदा वाळ से देवेती घणम वेगे। यूदा मलक सारी परल मलकीमा डगरगे। बबुलोन राज 3 हप्ता यूदान घेर लीदो। मोट आदमी छ जको सेने बबुलोन राज पकड़लेन डगरगो। तीनमो हप्ता सारी शारने नास करताणी छोड़ दिने बबुलोनी वाळ नेबुकदनेजर सिदकियाने यूदा जातेर उंप्रे राजेर नई नियम कीदो। थोड़सेक वर्षे लगु सिदकिया हाटो मारला बड़ो। आखिरी प्रे यूदा राज्यम सारी कांई न रजुं वेजावचे। मार प्रेमेर ग्वार भाई बंधो, राज्यम वतोई, राज वतोई, जात वतोई, इतिहासेमा कतो चरित्रामा थोड़सेक आंग आवचे, हेट डगर जावचे। अश्शूर राज्यम लार डगरगो, लपण अबे बबुलोन राज्यम आंग आयो, जीतन आयो। ई बबुलोन राज्यम सारी चरित्रामाज सेती घणो जागेन कमालिदो। अश्शूर राज्यम 10 शताब्दाल पक्कोई आंग बड़न आयो। लपण अश्शूर राज्यम वार्षिक दाड़ हुबर सको कोनी। अश्शूर राज्यम नास वेगो। अश्शूर राज्यने लागो जको चोट भारी मोट वेताणी छे। अश्शूरने लागो जको चोटेर घावेने कुणी सदा आचो करेन ज वेगो। ई अश्शूर राज्यमेर पछे बबुलोन राज्यम मोटो वो। ई अश्शूर राज्यमेती घणो जोरेवाळो वेगो। देव बबुलोनने वाड़कम करलिदो। ओर जनुने आचो चलायेर वासु, समोर करेर वासु देव छ जको प्रभु बबुलोनने हनु वाड़कम करलिदो, तयार किदो। बबुलोन राज भारी जोरेती भरागो, गर्राती भरागो। यिर्मया ग्रंथ 50मो हंसो 23मो हारीर वडीती बबुलोन सारी जमीने मारो जको वेगो। अश्शूर राज्यमेर पछे बबुलोन आयो। ई सदा आखरी प्र नासेमा डगरगो। यहोयाकीमेर दाडुमाज बबुलोन राज यूदा राज्यमेर उंप्रे व्यार करेन आयो। यरूशलेम छ जको से जनुमा आदेती उज्जी घण आदमीज बबुलोन दाशा वेगे। अबे यरूशलेम कुकन छ को विलापा वातीमा हापण आचो देखांचा। विलापा ग्रंथेर वातीमा हापणेन आचो मालम वच, जेनेती भरान छ जको शार कुकन एकलो वेन दुखेती भरागो को। ऊ राकेस सरीक वेगी, परल जनुमा मोटपण पाई, तन्नेर शारेमा राजेर बेटी वी कुकन अबे दांड भांदजु वेगो। रात वणा ऊ भारी दुखेती रोरी छ। यूदा राज्यमेने ऊ भारी दुखेर वकत, जातेर मोटपण, शांति, जतन, अंधान, मतमेर वडी छ जको घणो सिसदा कांई छेनी जु वेगो। इस्राएल राज्यम सारी परल जातेर हातेमा बंदी वेगो, खाणामा डगरगो। अब यूदा राज्यम सारी सदा हनुज वेगो। नेबकदनेजरेर वडिती कतराईको भावटी आई यूदावाळेने। ई नेबकदनेजर कुण केलेरो छो? अश्शूर राज्यमेन खूंदन, दलकारन, वोन जीतन, वोन वतारन उंचायो जको राज, एर बेटा बापेती घणो छ जको। बबुलोन शार, बबुलोनी वाळेन ठांसेरो शार, बबुलोन राज्यम भारी दुष्टुलेती भरान छे। बबुलोन राज्यम सारी देवेर राज्यमने छेटी किजोको राज्यम। यहोयाकीम, सिदकिया ये दोई सदा खराब मांद राज। देवेर जनुमा इंदु सरीक राज छेनी कांई को। खराब सोच, गोण बेअकल, बापे माईंती बेटान आई। ई राज बापेर नैज खराब छ जको बेअकलेदार वेगो। नेबकदनेजर यूदा राज्यमने जीतन ओर साम करलिदो। एर सोच सारी सैतानेती भरान छ जको, पाप कन कजोको राजेर नायकीमा आचो दिकाव करचे। यरूशलेममा छ जको आदमीनज कोनी, विश्रावुन सदा पकड़लेन डगरगो बबुलोन राज कतो नेबकदनेजर। ई सासी कतराईको घोर मेरो दुष्टुड वेताणी छे। नेबकदनेजर खराब बेअकलेर वडिती कतराईको कटमाळ नासेमा डगरगी। ऊ देवेर देवळेन सदा नास किदो। देवेने देवेर देवळेन कतराईको नासेमा लायो। आत्मार वडी छ जको सेने नास करन, मार अवडा, मार मुणागे कुणी छेनी कन गर्राती रो, गर्राती मस्तीती भरान चालो। ए पाप, तू कतरा घोर मेरो दुष्टुड वेन छी, आदमीर दलेन खराब कररो छी, प्रेम न करजु, मारला बडेरो कठिन छ जको दलेन घणो करची, न्यायमेर बदले अन्याय करची, भक्तिर बदले खराबीन घणो करची, पाप तू नरकेमेन जायची। यिर्मया ग्रंथ 27मो हासेमा छ जु, से मलकेउने मार दास्य छ जको बबुलोन राज नेबकदनेजरेर साम करूचु कन देवच को। देवळेमा छ जको आच विश्रावुने बबुलोनेने अब लेन लाये। लपण थोड़ासेक दाड़ज ये रे। यूदा राज्यम सारी खराब वेन कांई छेनी जु वेगो। ये जन से 70 वरस बबुलोन राजेन दास्या वेन रचे। यिर्मया ग्रंथ 25मो हासो 11मो हारीमा छ जु, देवेर प्रवचन वा चालजु यूदा राज्यम खाणामा गो। भाईबंदो, देव माफ करेन जको पाप कन कजोको कांई छेनी। पस्ताव जेने ऊ माफ करचे, दया दिकाळचे, प्रेम दिकाळचे, बेटी बेटा बापेर नई चालचे। बाप खराब रतो, बेटी बेटा सदा खराब वेजावचे। अते यहोयाकीमेर खबर देखो, यिर्मया ग्रंथ 22मो हासो 18-19 हारीवो, एर कन प्रवचन वा छ जकोज। जन बापुरे, मार भाई, बापुरे, भ्यान कन ओर काण रोवे, बापुरे, मार मालिक कन ओर काण रोवे। ऊ यरूशलेमेर दरवाजा ढैंती खिंचान गद्दीउन मसाण करजु मसाण वचे। यहोयाकीम कसेको कतो यहेजकेल ग्रंथ 19मो हासो 5मो हारीती 9मो हारीमा आचो लकान छे। संकोस ईज ओर गरजावणीर वडिती मलक उमर जको से नास वेजावचे। चारी मुलार मलकेर जन वन पकड़ेन जायन गासलेन रेन ऊंदेर खाड़ीमा हतागी। जना वो ओर नाकेन गळ घालताणी, वने ओ बोनेमा घालताणी, बबुलोनी राजे ढैं लेन जाताणी वन हवाल किदे। ओर आट केनी नटावजु काटो किदे। हिजकियान देवेर खबर पूंछ किदो जको यशया, लपण यहोयाकीमेन प्रवचन को जको यिर्मया भक्तिदार। अब यिर्मया नेवेन मात्रज प्रचार किदो, कृपा कन कजोको पूरो वेगो, अबे देवेर नेव आवजु वेगो। ऊज वात हिब्री पत्रिका 10मो हासो 29मो हारी केरी छे, सतेर काण पूरो मालम करलेन सदा, ओर पचे अकलेती पाप करतो, ओ पापेन उज्जी भोगन रेनी। देवेती विरोध रेवाळुने डर लगाडन, नास करजे अंगारन, आवजे नेवेन देकेरोज घणो वेताणी रचे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, पापेर बाई लेरो दाड़ो एक छे। 120 वर्षेर हेटे इस्राएलने ईज आई, अब यूदावाळने आयो। यहोयाकीम राज ओर फास सारी दुश्मन राजेर हातेमा हतागे। एक हप्ता चार खोड़ रोगे वाळ कांई केगो मालम के, दुश्मनेर फाजेमा जामा चालो। हापण बंचां तो बंचियां, न तो मरज्यां तो मरज्यां। ईज वात यहोयाकीम केलेन दुश्मनेन हवाल वेगो। आखरी प्रे यहोयाकीम बंचगो, ओर जन नास न वजू तपगे, लपण सारी शार नास वेगो। परल मलकेन दाशा वेन जायरो आयो। नेबुकदनेजर सिदकियान राजेरने नियम किदो। बबुलोने वाळ एन सिदकिया कन नाम पाड़े। सिदकिया कतो यहोवा देवेर नियत कन अरत। लपण सिदकिया हिम्मतदार कोनी, ओरीमा हिम्मत छेनी। चमकी वाळो, कमती जोरे वाळो, भक्तिदार यिर्मयाती दोस्तीदार नैन छे। ई हेरोद राजे सरीको बाप्तिस्म देरो जको योहान कतो हेरोदने आचो सोन छे। ओर वातेउने राज जतनेती सामळो, लपण आखरी प्रे एकज एक खराब मान छ जको बीरेर वडिती वोन खुशी करेर वासु योहानेर मुंडीन कटायो। सिदकिया सदा अतराज। सिदकियाने कांई करनो को वोन पक्कोई मालम, लपण वो किदो कोनी। आखरी प्रे यिर्मया को जको सीखवाड़ीने मानो कोनी। सिदकिया खराब राजेर हारीमा डगरगो। वजाळेमा चालेवाळ वजाळेने गमालचे। पाप कन कजोको बेअक्कल ज्ञान छेनी जु करनाकचे, ज्ञान छेनी जको वेताणी छे। ओज नियत, ज्ञान, आचो अक्कल वेताणी छे। यहोयाकीने यकोन्या कन सदा बलावचे, उज्जियाने कोन्या कन सदा बलावचे। अतेती दीमो राजेर ग्रंथ 24मो हंसो वेजारो छे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, कतराई को राज आये, डगरगे, लपण राजेरो राज, प्रभुलेरो प्रभु, देवेरो देव, येसु क्रिस्तु प्रभु, दीमो हप्ता ये धरती रुंप्रे जल्दी आरो छे। राजेर ग्रंथ सामळू कना जना हापण दलेमा येसु प्रभु राकडार भरोसा रेणो। येसु प्रभु अबे सैतानेर उंपर जीत पान छे। सैतानेर सारी फाजेने येसु प्रभु जीतन आताणी छे। येसुर पगे हेटे सैतानेर दुष्ट शक्तिवो दबान छे। अगडीर कोरिन्थी पत्रिका 15मो हंसो 25मो हारी, ओर दुश्मन सेने ओर पगे हेटे रकाड़ जेलगु ऊ राज करतो रेणो। येसु प्रभु फरन आव जनाज ओर संग ओर वासु तयार वेन रेणो। ओर संगेर वडिती येसुर खबर सारी जगेमा, चारी मूला, हर एक गामे तांडेमा, शारेमा प्रचार वेतो छे। आमोस ग्रंथ 3मो हंसो 7मो हारीने हरदे रकाड़लो। ओर सेवक छ जको भक्तिदारुने ऊ करू कन केलदो जेने मालम करेनी जु प्रभु छ जको यहोवा कांई कर सकेनी। अंधारेमा छ जेने देवेर वात मालम छेनी जेने ओ राकड़ा अणाचकेरो दर्शन वचे। लपण देवेमा विश्वास रकाड़न छ जको सेने देवेर राकड़ार निशाने जनार जनाज मालम वेव करचे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, देव दर्शन वजना वोन हापण आंकीती देखांचा, वोर नैज हापण रांचा। एक दाड़ेर वक्ते प्रे हापण से ओर मुणाग हुबरेरो दाड़ो छे, एन कुणी सदा तपालेनी। से वेताणी ये मांती जावणो, येसुमा विश्वास रकाड़न ओर भक्तिमा रस्तोज। तोन हरिया बाग नतो अंगारेर खाई छे कन आजेर दाड़ोज ये वातेर वडिती तू सामळरोची। ये सामळरो जको वातेउने तू कांई कन परकरोची को, तार दलेमा कांई सोचरोची को, तोन मालम वेताणी छे। ये दोईमा तोन कांई रेणो को, तार सोच, तार करार, तार हातीमा छे। ये दोईमाती येसु प्रभुन तू विश्वास करलस तो, ओरमा विश्वास रकाड़न भक्तिती चालस तोज, भक्तिती बंचस तोज, हरिया बाग छ कन प्रेमाती मालम कररो छूं। कांई वासु कतो येसु प्रभु तोन प्रेम कररो छे, तोन हरिया बाग देर वासु ओर स्वर्गलोकेने छोड़ताणी ये धरती रुंप्र आन तार वासु तार से पापेने ऊ पाड़ताणी ओ सिलवा रुंप्र मरगो छे, ऊ मरताणी हापणेन बंचाड़ो छे। हनु बंचाड़ो जको प्रभुने तू मान लेन ओर भक्तिमा चालस तोज हर घड़ी जगुन जगु बंचताणी प्रभु राज्यमा खुशी पायेची। ई शाश्वतमेर खुशीन तू पावणो कत्तो अब्बज ये वक्ते प्रे येसुने तारो देव कन मान लेन ओर भक्तिमा चाल कन प्रेमाती मालम कररो छूं। ये वक्ते प्रे देवेरी वाते सामळे जको तमेने तमार कटमाळेने प्रभु आशीष देन चलाये। आमीन।